आपणो छपरासी कच बगो। चाल नी भिया। बेस नी रे छोरा। हा। कलेक्टर खुर्ची बेसन र। बेसन र। कलेक्टर पगार कतरी? अहो। कलेक्टर पगार। कलेक्टर पगार 90,000। बरोबर। हा। कमीत कमी 1 लाख रुपया पगार। हा। अब चपरासी एक दन कलेक्टरेन केला, साहेब, हा। सगळे कामे मी करतो। मी करतो। तुम्ही फक्त एकाच जागेनी एक खुर्चीवर बसून राहता। हा। तरी तुम्हाला 1 लाख रुपये पगार। हा। आणि तुम्ही फक्त एका जागेवरच बसून राहता आणि हे सगळं काम मी करतो। मी इकडं तिकडं फिरून एवढं काम करून मला फक्त 15,000। वा। ऊ के लागो, म खुर्ची बेसन रू छू। हा। आणि तू एवढी एवढी फरी छी। हा। फक्त ये माई फरक एक छ के लागो, ऊ केला काई? काई? ई टेबल छ के लागो मार हुंडी आंग। हा। म बेसन छू खुर्ची। बेसन। ये टेबलेप के लागो म हात मेलू छू। हा। तू उचेती बुक्की मार। उचेती बुक्की मार। कुण के लागो? कलेक्टर। कलेक्टर। पच कलेक्टर जको टेबलेप महाराज हानू हात मेल दिनो। अब ये खाकवरो तो पेलोच। ई पेलो। वर पर धास धासन परेशान छू कला, एकेच जागे पर बेटो छो। हाव। मारणो बुकीन हातच तोड लाकडो के लागो। ई जु काई उचेती हानू हाते पर थुको। हा। जु काई बुक्की मारे जु कलेक्टर हात खिंच लिदो। हात खिंच लिदो न असो सडपायो, असो हात आसड़ो। नुच करेन लगो। हा, घर जातानी बाईन शिकार। कलेक्टर के लागो, तुला याच्यामुळं 15,000 रुपये पगार आहे। हा। आणि मला याच्यामुळं 1 लाख रुपये पगार आहे। पगार 1 लाख। अक्कलच नाही नी के लागो। हा। ई पच घर गो। घर गो। घरेर बाईन के लागो, ए। अन बाईन के लागो। वरा। वरा के लागो। केला काय वेगो? हा? एकच वात कूं छू के लागो, तोन अक्कल शिकेच काय? अक्कल जर शिकेर हिय। तो फक्त मारकन। फक्त मारकन रेगीच केला। बाई मनके ओर बाई केला की रोज आवच, गजब बेजावच ना, आज अक्कल अक्कल काय लगाड दिनो? काय लगाड दिनो जासोई? शिका के लागो, शिका तो। शिका। अब ई पेलो बी आकली। हा। बेन हात वोन दुसरी वडी मेललो नी, वरू थोबाडे हात मेल। गाले हात मेलो हानू। आता के लागो म हात मेल मेलू छू, तू असो बुक्का मारीची के लागो आता। जर जमगो तो तोन कला पगार वाढ जाय। वाढ जाय। तोन कला भुरियाच करा दूचू। अब वो बाई आकातरी। हा। ई बी आकली नी पेलो। ई बी आकली। आता थोबाडे हात मेल मेलो। बाई बुक्का मारीन काई खिचन पेलेच तो कातवरी देऊ। बंगडी ओटो सर काय बाई। अन बुक्का मेली। ई जु काई हात काढो जु कान सुले कान सुले मार दिचारेक पडे रे दात वर। अरे ई बेआकली। हा। आभाळेर भजन बोलूची तू। हा। तीन जणी रे, तीन जणीरो एकच धणी। धणी। ओर एखादी प्रमाण छे नी? प्रमाणेती गरजच छे ओन। असो फुटा उपट्या इलायच कधी ती? यंगण। हा? हॅलो। ठीकच, टोळी माईती धासन आहे। टोळी माईती धासन आहे जू। ओर आबा जर कपडा वतारे तो डोळे किलो मेल निकळे हो पर। ए। अरे हवा। चाय देनी चाल बापू ओडी। काई वाते बोल रो छू, यूट्यूब हुंडियांग चालू छ। काई भजन बोल रो छू। कपडा कच म एकच लायो। हा। मार ससरे साता डेगी छोरी। अनुभव केला बदलन बदलन मेल। ये काई बोलेरी वात आहे? बोलेरी वातच काई? ये काई समाज प्रबोधनेरी वात? समाजेरी वातच आहे। हा। ये बे। समाज वातच आहे। तमाई खुशाल सांभाळ रे चो भडाओ। का केरो छू? कोणी विषय सांभाळो तम ये वात केरीच काई? समोर पुरी आपली याडी भेन बेठी छे। समाजेप काही परिणाम होचे। समाजेप काही परिणाम होचे, काही दोष होचे। ई कळरो कोनी आपणे? कधीच लाय रो। अब मन एकच छोरी मार जमाई जर हानू को तो अब डबल वाया करू काई पछ? ए। अरे हवा नी। काई मत करे हानू। ये वाते केरीच काय महाराज? केरी छेनी। तीन जणी कुणशी? चाल। पण हानू छेनी हो। हा। तारे देमा तीन जणीरो ठिकाणा कत कत छे। तारे देमा जणीरो ठिकाणा कत कत छे रे। तारे देमा जणीरो ठिकाणा कत कत छे रे। तारे देमा जणीरो ठिकाणा कत कत छे रे। हो, तार देमा दी जणीरो ठिकाण कत कत छे। कत कत छे। हो। हा। ये माई एक मनु राजा। एक मनु राजा। सिद्ध करन देखाळ काई। हा। मनु राजा रे दी जणी। हा। एक निवृत्ती आणि एक प्रवृत्ती। प्रवृत्ती। मनु राजा रे दी जणी। अब तू तीन जणी कत बसारी तू आर तू बसार। बसार। हो। पण दी छ। पण सिद्ध करन देखाळ लोकून। हा। जणी छे। बरोबर? हा। मनु राजा रे दी जणी महाराज। वा। एक काया पुरे म, एक निरंजन पुरे म। वा, वा। एक काया पुरे म। एक निरंजन पुरे। एक निरंजन पुरे म। हा। बरोबर छ? निवृत्ती आणि प्रवृत्ती। प्रवृत्ती। पछ अंगाडी वाया केर सोबत किदो मन राजा? केर सोबत? अन लाडती केर सोबत किदो? किये नी। पण येन बाल बच्चा कतरा? हा। आणि येन बाल बच्चा कतरा? कतरा? येरो सिद्ध करन दखाळ नी। कुणसी तीन जणी हो? दखाळ छू। केन किया भी तीन जणी? हा? एक तो तीन गुण किय। हा? माऊली, बेशेनी। दया, क्षमा, शांती किय, तरी बेशेनी। हा, हा। ओ काई जणी वच काई? ओ जणी वच। ई धणी वच काई? ई धणी वच काई? इंदुर गनिया धणी छ कच। अरे इंदुर गनिया छेनी, येराडीरो धणी म छू। हा। आणि सिद्ध करन देखाडू छू म। करन भजन को। आई। तारे दयेमा दी जणीरो ठिकाणा। तारे दयेमा। हे एकत निवर दिगत परवराती। बोल, बोल। दोही रिगत छबी वसती। अरे, अरे। येन धुंड रे। तारे दयेमा। हो, महाराज एक माळ र। हा। एक माळे पर एक गटला र। एक गटला। एक एक गटला पर जको पाच लोक बेठे रे। पाच लोक बेठे। एक जको लंगडो। एक लंगडो। एक खुळो। एक खुळो। एक बेरो। एक आंधळो। एक आंधळो। एक मुको। आणि एक नागडा। वा। नागडा म्हणजे? हा, जे डिलेप कपडा छे। वो। हा। अब वा बालेर नागडा। हानू कोनी, वोन कोनी केरे आपण। हा। बेठे वेरे। बेठे वेरे। अब बेठे वेरे जन ओवडती जो कोण घोड धाटे चले आव कच। घोड धाटे चले आव। अन गुलाल वडतो आरो। गुलाल वडतो आरो। जन बेरो को केरो, सांभळो रे। काई टापा अटारीस बे। बेरो केरो, बापू, काई घोडी घोड धाटे आरेच राजा ओवडती। काई आवाज आरोच के लागो। बेरो केरो। बेरो केरो। जन आंधळो को कजू भोकनो जन कतई दिखानी। बाप, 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 काई धुलडा वडरो। काई धुलडा वडरोच। जेन आखीच छेनी ऊ। हा। काई केरो? काई धुलडा वडरोच। जन वो, जेन काई हात छेनी। हा। वो काई कच? हा। अरे आय दनी, दीदी हात रमलिया नी। दीदी हात रमलिया, देख लिया नी। अरे धुंडो तोन हात छेनी न काई रम्याळो छे? हा। जन लंगडो कच, कशेन रम्या बे? ए, धास जाया नी। धास जाया नी। हा। अब येन दोई पगच छेनी, धाशे करा। हा। जन ऊ नागडा काई केरो, अबे तमार सेवे जाय पण मन लुटली। मन लुटली तो। अरे नागडा, तार डिलेप कपडा छेनी, तू काई लुट? हा। असे फालताडे सोबत काई मुकाबला करावं, काईतरी मनक्या शास्त्र प्रचिती लागी, आत्म प्रचिती लागी, गुरु प्रचिती लागी। शे प्रचिती जोरकन। गाढवा पुढे वाचली गीता न रातचा गोंधळ बरा होता। बरोबर छ? हा बा। का केरो छू? काई? अरे विचार कर। हा। एके जंगलेर माई झाड रे झाड। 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 हा। अन झाड जो कोण कराडी तोडती चली आरी। हा। झाडे ऊन कराडी तोडती आरी भिया। तोडती आरी। जना जे काही सुभाष महाराज आदे झाड हेट पडगे। हा। जो कोण हसरे। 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 हा। अन जे काही आदे झाड रे गेच। हा। वो केरे नी रे। हा। पागल छो काई तम? अतरा नालायक कू छो? हा? वो कराडी जो कोण तमेन तोडती आरी छ। हा। अन तम खतखत दात काढ रे छो। वाह। जन वो झाड केरे, तोडे द। हा। तोडे द। दांडो हमारो छ। तरी हमेन शांती छ, पण एक कराडी म्हणजे धेर हमार दुश्मन छ, पण कराडी म्हणजे दांडो छेनी। कराडी हमनेन काई तोडेवाळा रे? ये हा, कराडी हमेन काई तोडेवाळा रे? ये हमारो साथी वन छेनी। पण ये हमारे जातेरो दांडो कराडीम छ करन हम हसरे छा। हा बा। तिका भजन केनी कळेनी। ई चंदोला हमेन तोडतो आरोच। ई चंदोली अशी। हा। तार विदर्भेन भजन जर शिकावी, आबालेर भजन बोलो, केरो सी 10 घुगरारो झुमको बाई, तमेन शेरे अंगाडी जर गीत दिठे सावित्राबाई सोबत पेलो भजन मारोच। येन भजन सिद्ध करतो आहे काई? 10 घुगरा म्हणजे काई? झुमको काई? 10 घुगरा कुणस? एक एक कुणस गळे? केरो घमको पडो? ई म बोल मेलू सावित्राबाई सोबत, 10 घुगरारो झुमको बाई, काई आचो पडवरो घमको बाई, एक झडगो नव रेगे बाई। जे 10 द्वार छ। आणि ये 10 द्वारे माईती एक एक, एक एक, एक एक गळते जावच, ये पर म काढ मेलू छू गीत। ये वेंडे पुरे ये तिका जे छेनी एवढी सांभळच पुरण होडी बोलच। हा, का केरो छू? मारो छू गीत। हा। कोई कोनी काढे। हा, हा। पेलो जर बोले तो मारा मराठवाडाम तो फक्त प्रकाश महाराज बोले। प्रकाश। यूट्यूब पे आज भी कुछ। हा। करन भजन को, तारे दयेमा दी जणीरो ठिकाणा, तारे दयेमा। ए कतराचीच्या बरनिवरतीन। ए हाओ। कतरा हुए वो प्रावरतीन। अरे, अरे। येन धुंड रे। तारे दयेमा। येन अतराच विचारो की निवृत्तीर महाराज बालबच्चा कुणस? हा। अन प्रवृत्तीर कुणस? जे काम, क्रोध, मद, मत्सर, डाम, अहंकार, एकेर, इच्छा, कल्पना, वासना, बरोबर? भ्रांती। ये छोरी केरी? एकेरी। विवेक, वैराग्य, कच। बोध, विचार, ये छिचाबर केर? दया, क्षमा, शांती, ये छोरी केरी? येन अतरा विचारो। येर सुवाळो कुण किदो? प्रवृत्तीरो। निवृत्तीरो सुवाळो कुण किदो? येन विचारो, येन कच भजन। मुद्देप चालेरी वेतो। हा। आबाल भिया भजन बोलो। हा। अन आबाल बेस्ट भजन, कुण मरगो, कुण जीतो बाई। हा। काई विषय रे ले सरीको। वा, वा, वा। पण मग केदिनो गाढवा पुढं वाचली गीता, अन रातचा गोंधळ बराबर है ना, अरे, वाशेच, वाशेच। मेरे दी तिनी की होपकडी माई। भजन बोली छी तू, भजन आवतो ना? दी तीन मेलेर काम छे यो। काई काम केदिनो गधान काई करू? तो मातला। भिया केरो तो, काई बोल मगो मत। हा। कतरा, कतरा ही काट दो। हो? बेन तर मोठे मनक्या सोबत नानक्या बालबच्चारी लढाई वेतो। लोक दांडच केन? मोठेन। उ नानक्या जरी गाळी देन चलेगो पण लोक दांडच केन? अरे मोठेन। उ बालबच्चा आहे तो बडा ओन कोनी कळो, पण तू साणो सरता मनक्या तोन कळरो कोनी काई? अशा नालायकेर नादी लागणो कोनी। हा, हा। आणि याशन बलाणो कोनी। तमार कन एक से बढ़कर एक भजन्या छ, एक से बढ़कर एक। तम कतेती विषय लगावो शे भजन्या छ आपणे एवढी बोलेवाळ मराठवाडा। आणि हे पुरे जर भजन बोलते हुए तो फक्त आपण शिकन बोलोच। इंदून काही आहे दुसरो? हा, हा। काही आहे नाही। हा। हाव रे? हावा। कोनी, तू हमारो छी, तू मत मार समजे। तू हमारो छी। हावा। हा। तोन रीस मत आय म्हणजे तू हमेन लागन छी नी। रीस कररो कोनी मग। तू एकदम हमार तांडेन चिटकन छी। हावा, हावा। फक्त जरशेक बाउंड्री पर चलेगो, पण तोन रीस मत आय। हा। आदिवासी। आपणच पांजर। हा। अरे हावनी। नंदी, हमारे नंदीर पाणी पिरो छी। ए, नंदी मार सामुती आयची ती। हाव बा। हावा। तरी पण हमारी यल धरण छे नी। हा। बरोबर छे? हा। महाराज का केरो छो? का? आणि आबाल भजन बोलो। काई? हो? हा। पाणी माई पळ धुणी के लागो। वा। पण कुणस धुणी बोलो? कुणस? सिद्धे करन देखाड लोकुन। हा। कोण भजन को? हा। मन ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ धुणी राव। हो ज्ञान कसो छ रे? मन ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ हो ज्ञान उंडो। हो। वो हानू हेरो छे, झिले सारू। हा। तो कोनी हेरो। चालेल, मन चालेल। ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो। हो ज्ञान कसो छ रे? मन ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो। हो ज्ञान उंडो छ रे। आबाल बळदेर भजन बोलो। हा। बस ऊच कोनी, अन संतांग पुरावा दिने। काई? पहले सपन में देखा था कुआं। बरोबर छे महाराज। वही कुआं में बळ रो तो दीवा। अरे! दीवा कुणसो छ ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान कसो छ रे? मन ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान उंडो छ रे। हो, पहले सपन में देखा कुआं, हा। वही कुआं में बळ रो तो दीवा। दीवा। ये प्रमाण छे। बरोबर छे? पहले सपन में देखा कुआं। हा। पण संत केवो ना। काई? काई के? काई के? दूसरे सपन में देखा था बाग रे। वही बागेरे माई डोमिया छे नाग रे। नाग कुणसो छ ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान कसो छ रे? मन ज्ञान शिका ज्ञानी। पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान कसो छ रे? हो। म कोनी केरो महाराज। हा। संत के, दूसरे सपन में देखा था बाग। बाग। वही बाग में था डोमिया नाग। डोमिया नाग। उसके मुंह में जल रही आग, आग कुणसी विय गुरु मारो ज्ञानी। बरोबर छे। पछ परसराम महाराज भजन बोल मेलो छे। काई बोलो? देवळे म दिवलो पड़छ। हा। दिवलेरे ज्योते परिया नागिन डुलछ। डुलछ। नागिनेरे माथे परिया थेंब थेंब पाणी पड़छ। ई छे भजनेर प्रमाण। वाह। ऊच कोनी? काई? ए तीसरे सपन में देखी हरणी। तीन पाऊल पगेरी ओरी पुरणी। वाह, वाह। पुरणी कुणसी छ ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान कसो छ रे? मन ज्ञान शिका ज्ञानी, पाणी माई पळ धुणी रे हो, हो ज्ञान उंडो छ रे? हो, तीसरे सपन में देखी हरणी। हा, तीन पाव की एक पुरणी। बरोबर छे? हा। याडियो, मारे भजने सम ध्यान रे दो। आ तो कोई दी जीवेवाळी जर ये तो ये एंडेर मुंडो देखो मत, असो जलम जाय। हा, हा। हवा, अरे हवा रे, येर डोकरी येर म्हणा पुरो घासलेटच पिदी छे। ऊ केरो तो नी आबाल, मार डोकरा न मार डोकरी मार सारू काई किदे। अरे काई किदे ती साटांची, तोन काई मालम छ तार बाप कच न याडी कच ती का? हानू कोनी केरतो। हा, काई केरतो? मार याडी न मार बाप। हा। मार सारू काई किदे म्हणून मालम छ। काई किदे तार सारू न ये लोकू सारू काई कर काई कर मेले छ? इंदूर सारू काई कर मेले छ? हा? हो? हा। भजन सांभळ महाराज। हा। आजी भजन आंग रेगो। काई? चौथे सपन में देखी थी गाय रे। 32 बछड़े की एक छ माय हो। गावडी कुणसी छ ज्ञानी पाणी। नाही बाळा धुणी रे हो, हो ज्ञान कसो झाला। अरे ज्ञान सिका ज्ञानी। पाणी माई बाळा धुणी रे हो, हो ज्ञान उडो झाला। हो, चौथे सपन में, हा, देखी थी गाय। 32 बछड़े की माय। एक छ माय। वाह। बरोबर छ? हा। अब महाराजेन कळगो। कळगो। तरी पण म भजनेर सिद्धांत करन दे दूं। वाह। हा? वन सिद्धांत कळच। बरोबर छ? हा, का लोकून महाराज भरमेम रखाडेर छी। हा, हा। कराई भरमेम रखाडणो कोनी। जे आपणाशी ठावे तो इतरांस सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जना. सकळ जना. अंधारेम भाटा मारतो छो। अब म केतो छू। 10 जणी र, 10 जणी रो एकच धणी र। तम मुंडी चालावळ, हाव, खरोच महाराज, खरोच। पण छ कत? पण छ कुण छो? अहो, जे शास्त्रेम तो उचके लागे नी। हाव नी। उचलली जीभ लावली टाळूला। टाळूला। महाराज, जमे नी। का? कनी आपण? आ? 10 जणी रे। कशेन रे? 10 जणी रो एकच धणी। मग जनाच केना को काई शे ठाली लबाडीम, पण आबे सांभळ रे, सांभळ। हा, तू भजन बोलो, काई कोनी पडो ठाली लबाडीम, लोक पकडन मारा थोबाडीम। हा। का केरो छु? हा। अरे, तमेन एक वात कीदू काई मग? अन वात सिद्ध करन दखाड दू छु। विचारे कनी। ई छेनी एकेर पेटेरो छेनी, बारेर पेटेरो छ। मग कुछ सिद्ध करन दखाडू छु। हा, हा, हा। भजन छो पर। काई? महाराज छे काई? मनख्यान 12 बाप छ, 12। 12? जणी आबाई गाळी दस तमेन। ए, बारेरा। बरोबर छे? काई मत केतो जो रे। अरे थांब, पुन्हा कसं, ए, सतरेरा, येरो अर्थ। अरे, पागल छे काई, शास्त्रेम वाते छ, हानू कोई केरो तू? महाराज छे नी? मनख्यार जन्म कतरा दनेरो छ? 12 महिनारो छ कोनी? हा। 12 महिन्यार माई 12 बाप अन 12 याडी छे। महाराज, हमेन एक एकच कोनी कळरी, तू 12 केम गोळ घालरो छे। ओम भजन छ, म कोनी केरो। हा। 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 12 तोन बाप छ, 12 तोन याडी छ। ए कुण तोन पोसो छ, कुण तोन पाळी छ। वा वा। ए येरो उतर तू के दे रे, 12 तोन बाप छ, 12 तोन याडी छ। ए कुण तोन पोसो छ, कुण तोन पाळी छ। येरो उतर तू के दे रे। हो, पण आपणच केत नी, 12 याडी 12 बाप छ। हा। पण तोन 12 याडी कुणशी? कुणशी? 12 बाप कुण? कुणास? मुदेप चाल। हा। बरोबर? चालत, मुदेप चाल नी। हाव नी। आणि ये संध्याकाळ बात येते आंग। अंगाडी दारू पियो केत नोन पचकस, मग काय हानू दारू पियो को काय? हानू को काय? मग काय हानू बटी खाव को काय? को काय? कुको तीखना पछ। हे? ए, वो झगला मांगल ना मेलो छ, वोर बेतेरो छ, पण वोर बेतेर छे, वो तो माबाई देखो जरसे। काय? वोर चंडी की मन झगला की मन बेतेर रे पर असे कपडा रस। हाव। साटान मांगो काय को साळो कोईतरी झला दिने। कोई झला दिने वे। होटो आहे, हाव। होटो आहे टाइम वो जर काही पटापट गुलाल फेकत जण। 100% उच्च। हावा। कारण काय? याडी असे भजन सांभळती जाव। हावा। असे विचट भजन सांभळची। कारण आपणे पर जे दोष पडच न दोष, हो, ये बोलेवाळे पेक्षा सांभळे ज्यादा दोष पडच महाराज। वा। हो। तम सांभळो छो करन हमने बोलणो लागो। बोलणो छ, पण भजन बोले अमंगळवाणी नरक जाणे चुके ना। चुके ना। बरोबर छ? नरकेम जावं लागत, नरकेर माई। वा। हाव। वो मोक्ष आतेर दखाळो कोनी आपण कुणसो जो। हाव नी। वो कोनी मग आताच कोक्याला मोक्ष बस कत छ? दकाळा शेवटेर फेरी मु। दकाळी। अतराई वच वच बंद कर तू। का? हा, दुसरी फेरी मु कच नी बस। करता येईल? हा। ए 12 तोन याडी छ, 12 तोन बाप छ। ए कुणा तोन पोसो छ, कुणा तोन पाळो छ। ये वातेरो उतर के। ए पेले मिनाम कुण छ तार याडी। वा, वा। ए कतरा दन ओरे कन रखाडी। बोल। ए पेले मिनाम कुणस तारी याडी? हा, हा। ए वोरे कन तोन कतरा दन रखाडी। अरे, अरे। भिया येरी वात धुंडन लांदा रे। कुण तारो बाप छ, कुण तारी याडी छ। ए कुण तोन बाप छ, कुण तोन पाळी छ। भिया येरो उतर तू के रे। हो, करताणीन महाराज, हा। कोनी काई भजन आछे लेन चाय, भजन विशेष लेन चाय। हा। कारण वेळेर बंधन छ, आधो तास वेगो आपल्याला। वेगो, वेगो। बोलता बोलता मनक्या लबाड रच, खाता खाता खदाड रच। एखादी शब्द मारो चुकीरो जरी चले गे विय तो मस्त मेंशन माफी मांगेवाळो छु। हा। कारण म शास्त्र छोडन बोलेवाळो मनक्या। वा, मस्त। मग मुकाबला जरी किदो याबे लगू, हा। तो आडमुठ मुकाबला किदो। विषय पकडन। महाराजन मालम छ, हा। विषय पकडन मुकाबला किदो। हा। अन म आता उके लागो नी, हा। म तेलंगणा फरगो, म आंध्रा फरगो, अरे वांदर, म दिल्लीन जान आवगो छु। हा। विमानेती, खोटो कोनी केरो। अमेरिकान जान आवगो छु। दिल्लीना जे आपण एवढी काई पोलीस वाळ, दिल्ली पोलीस होता, मार तारीख लिदे, विमानेती जान वत तारीख करन छु। काश्मीर तिकीट छ सवारे रोड। हा। आफ्रिका। एमपीम जान आवगो, एमपीम। सवार चेन्नईन जावलो। ए, वोडी गोरमाटी छे रे। वोडी विषय मत कर। अन लोकून मोठापणे दिख रे, अरे वेंडो कोई भजन्या कुणसी फररे छ। हा। तूच काई नवलख छी काई? ये हमार सुभाष महाराज झटकत जान आवगो। हा? अरे कते लगू जान ले, लोकून भजन आवडगो, यूट्यूब पे नंबर मांगरे, भियान कती बला लेरे छ। सुभाष महाराज कशेन काई आपण बेसरे होता। कुणसे कोपराम बेसायचा? आऊ एक जरी भजन बोलो नी आज, एक म तो कूचू। भजन जाय तो एक श्लोक दिनो तो म बेसोन तम। बेसोन। पण मोठापण एक श्लोक आहे। एक श्लोक भजन। कारण म वळखूचू नी। रातेर 9 वाजेती भजन चालरे, जब 1:30 वाजरे, एक श्लोकेर माई जर तमार भजन बेस गे तो मार पिसा तमने फ्री। फ्री। येर वोवी एखादी। अब जन वात को, वात श्रीकृष्ण भगवान के मेलो छ। श्रीकृष्ण भगवान। काई के मेलो छ? काई? तो मालूम छ, यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः, भुञ्जते ते त्वघ पापा ये पश्चात् कारणात्। वाह। यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्, यत् पचसि कौन्तेय तत् पुरुषाय मदर्पणम्। ये वोवीरो अर्थ वोन पुचरो, बंदे मार पिसा वोन देना। आणू लाग बापू तोन आणू रे लाग। फेरी रे मार दंडेरे माई फेरी रे। तारो वाजो वाजो सेवालाल तारो वाजो। हो, हे हुई सेवा शेरचले में अर्पण कार्यक्रम आताच पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।